नमस्कार दोस्तों, डुग्गर विरसा दी टीम इक बारी फिर तुसें लेई आई पुज्जी ऐ जम्मू दे इक बहुत ही फेमस करनाल रोड उप्पर। और इस वेले असें दिक्खा दे आं जम्मू दी फेमस कनाल, रणबीर कनाल दी, जित्थै जम्मू आह्ले अज्ज जम्मू दी गर्मी दी बीट करदे होए। इस बारी असें दिक्खी कि जम्मू दी जेह्ड़ी गर्मी ऐ, उ'न्नै तबाही पुट्टी ओड़ी ऐ दोस्तों। इक दिन तां असें 47 डिग्री बी दिक्खने गी मिलेआ, ते जेह्ड़े आम बंदे न, ओह् किन्ना गर्मी बीट करा दे न, ओह्दा लाइव नज़ारा असें तुसेंगी दस्सा दे आं। इस बेल्लै असें खलोते दे आं जम्मू दे इक बहुत इंपॉर्टेंट जंक्शन भगवती नगर आह्ले, जेह्दे कन्नै गै कनाल रोड दी नैह्र पौंदी ऐ। ते इत्थै अस दिक्खी सकने आं, साढ़े इत्थै भ्राऽ इत्थै किन्ना न्हा दे न और किन्ना गर्मी दी बीट करा दे न। अमीर बंदे ते इसलै घर बैठे न दोस्तों, लेकिन आम बंदा अपना जीवन किन्ना गुजर बसर करा दा ऐ, एह् तुं'दे ताईं लेइयै असें आए आं। साढ़ी ते सरकार कोलू एह् बी इक दरख्वास्त ऐ कि एह् नेह् जगह ऐ, एह् नेह् जेह्ड़े स्पॉट्स न, होर बी होने चाहिदे न, जित्थै बंदे आइयै गर्मी दी बीट करी सकन। एह् तां असें अपने इक तारीबाज भ्राऽ दिक्खियै, कन्नै बंदे दे लाइफ स्किल्स इंप्रूव होआ दे न, ते कन्नै गै बंदा इंजॉय करदे करदे दोस्तों गर्मी दी बीट बी करा दा ऐ। इ'यै नेह् नज़ारे होर लैने ताईं डुग्गर विरसा चैनल दी जरूर सब्सक्राइब करना ऐ। अगर तुसें इ'यै नेही वीडियोस होर दिक्खना चांह्दे ओ ते जरूर साढ़े चैनल दी सब्सक्राइब करो, वीडियो दी लाइक करो। मेरा नांऽ ऐ वीरेंद्र विक्रम सिंह, ते साढ़े कन्नै इस मुहिम च जरूर जुड़ो। धन्नवाद।